हर हर महादेव। जय शिव गुरु। सबसे पहले शिव गुरु के प्रणाम बा, मैया पार्वती के प्रणाम बा। आप सब जितना गुरु बहिना गुरु भाई बनी यूट्यूब के माध्यम से हमरा के सुनत रहनी, आप सबके भी हमार प्रणाम बा। आप सबके बीच दीदी फिर से एगो कथा लेके आइल बनी। एक कथा में आप सब देखम कि 3 गो पतोह लोग बा कैसे कुतिया बन जाता। एक कथा कहानी यदि दीदी शुरू से अंत तक आप सुनम तो ये कथा समझ आई। चली लेट ना करते हुए कथा के ओर बढ़ल जाओ। एगो गांव में दीदी एगो बुढ़िया औरत रहतरी। बुढ़िया औरत के 3 गो बेटा लो रहता, सबके शादी ब्याह क दिहले रहतरी। 3 गो पतोह लोग बा, लेकिन बुढ़िया दाई जे रहतरी उस शिव गुरु के परम भक्त बाड़ी। शुरू से शिव गुरु के ही चर्चा करतारी, शिव गुरु के ही पूजा पाठ करतारी। हर दिन देखी नहा धोवा के पूजा पाठ करस, ओकरा बाद ही वो खाना खास। और टोला मुहल्ला में जहाँ भी सुनाई दे देवे कि शिव चर्चा होता, ना पूछते हुए भी चल जास। कहीं कहीं लोग पूछे तब भी चल जास। ऐसा ही करत करत देखी कुछ दिन बीतल दीदी। 3 गो पतोह घर में रहत लो, हर दिन पूजा पाठ करस। हर दिन अब कोनो सामान कोनो पूजा पाठ के हमेशा लेके आवस। भगवान के प्रसादी चढ़ाए खतरा प्रसाद लेके आवस, पूजा के सामान लेके आवस। 3 गो पतोह जे रह लो कुछ दिन ए दीदी देखी बर्दाश्त कैल लो। ओ लोग के पूजा पाठ से कोनो मतलब ना रहे, लेकिन सास जे करस बुढ़िया दाई तई मने मने अनसा लो। एक दिन के बात देखी बड़ी वाली जे पतोह बाड़ी कहली दोनों देवरानी से कि सुना ए बुढ़िया दाई जे बाड़ी काम धंधा तो कुछ करेली नहीं। हमनी के आदमी जे बाऊ मरमर के बाहर पैसा कमा के घर में लावता, ई पैसा लेतारी और ई सामान उ सामान एने शिव चर्चा सब जगह घूमतारी। आ पैसा जितना बा फालतू के खर्चा करतारी। जब ई नइखी कमा तो इनका सोचे के चाही कि अरे बुढ़ारी समय आ गइल बा, अब पूजा पाठ करके का कर ली है। चुपचाप रहती, घर में खैती पियती। दोनों देवरानी लोग कहल के हाँ दीदी रउआ जौन कहतनी उ ठीक कहतनी। ई हर दिन पैसा ले लेतारी, कुछू कुछू खरीद के लेके आवतारी। जगह जगह शिव चर्चा होता चल जातारी और खाली पैसा के खर्चा बा और कुछ बा नहीं। अब देखी का होता, तीनों जानी प्रोग्राम बनावता लो कि बुढ़िया जे बाड़ी या तो पूजा पाठ चर्चा छोड़िए दिहे, आना तो फिर ये अलगा ही रहिए। जब अलगा रहिए अब पैसा कौड़ी ना मिली तो खुदे अपने आप ही पूजा पाठ छोड़ दी। देखिए दीदी अगर कोई पूजा पाठ करता तो इतना भी घृणा इंसान के ना करे के चाहिए। सब जाना एकमत भइल लोग और आपस में बात कैल लोग कि अपना अपना आदमी से बात करा जा कि बुढ़ियो अब अलग रहिए। देखी बड़ वाला बेटा जब शाम के कमा के आवतरे खाना पीना खैले, पत्नी कहली कि जी एगो रउआ से बात कही का। कहली कि हाँ कह, कौन बात बा। कहली कि देखी राउर माई जे बाड़ी बुढ़ारी समय में काम धंधा तो कुछ बाना और इतना मेहनत से घर में जौन पैसा कमा के आवता हर दिन पैसा लेके जाता रही और पूजा पाठ पता ना का खरीद के लावतारी और पैसा के खाली नुकसान करतारी। लड़का पढ़े वाला हो गइल बड़ा सन, धीरे धीरे बड़ा होता रसन। जैसे बढ़िया सन वैसे खर्चा लागे तो इनका के कहीं की पूजा पाठ बंद कर देस, अन्ना तो खुद अलग रहस। देखिए दीदी सुबह भई, जब सुबह भई तब बड़का बेटा कहले कि मझिला भाई के कि अरे हमार बेटा बेटी बड़ा हो गइल सन, अब खर्चा हमार ज्यादा हो गइल बा। ऐसन कर जा कि तहनी दोनों जना मिल के माई के रखा जा। मझिला भाई कहले कि अरे हमरो तो लइका बा, तहरा लइका बा तो हमरो 3 गो लइका बा और हमरो लइका में खर्चा लागेला तो माफ करिए हम ना रखब। छोटका भाई के बारी आई। छोटका भाई कहले कि अरे जब तहनी दोनों जने ना रखब जा त माई के हमहू राखब ना, काहे कि हमरो काम धंधा जौन बा ओ तरह से ना चलेला। सब भाई मना कर दे हलो कि हम माई के ना रखम तो हम माई के ना रखम
अब पर पंचायती बैठाव लोग, मुखिया के बुलाव लोग, गांव के पर पंचायती जे करेला सबके बुलाव लोग। अलगा जब होखा तलो तो हिस्सा 4 भाग में लगता। 3 गो हिस्सा बेटा लोग के रहे और एगो जौन हिस्सा होता उ माई के छटाई रहे। और माई में देखी कुछ कमे रहे कि माई अकेले बड़ी तो कुछ कमे उनका दियाई रहे। और तीनों बेटा के बराबर बराबर दियाई रहे। घर जौन रहे तो घर में तीनों भाई के हिस्सा दिया गई। और एगो पलानी रहे तो उ हिस्सा माई के दियाई कि बूढ़ बुजुर्ग बाड़ी, अरे इ तो इहो में रह सकतरी। अब कुछ दूर हट के एगो पलानी रहे, अब ओही में रहे के व्यवस्था माई के कइल गईल। और माई के हिस्सा में जौन सामान रहे सब उठा उठा ओमे रखा गई। और तीनों पतोह लोग, तीनों बेटा लोग ई घर जौन बनल रहे ई घर में रहत रहे। देखी अब धीरे धीरे 2-4 दिन बीतल। बुढ़िया माई बड़ा उदास भइली। ओ घर में जब गईली तो झरझर रोवे लगली कि अरे हमार जब पति रहनी तो हमरा कोनो चीज के दुख न रही। और कितना उम्मीद लेके है 3 गो बाल बच्चा हमनी के पोस पाल के बड़ा कहनी सन, बुढ़ारी के सहारा होई लोग। लेकिन आज उ तो दुनिया छोड़ के चल गईनी आ हमरा के बेटा लोग छोड़ देहन। रोवत रहली और लाचार हो गईली कि हे भगवान, हे शिव गुरु, कौन सा दिन हमरा के देखावतनी। अब पतोह लोग अपना घर में सभी लोग हंसी खुशी से अपना अपना हिस्सा में रहता। एक दूसरे से सब लोग बात भी करता, काहे कि पहले ही सब में बात भई रहे कि हमनी अलगा हो जाइल जाओ। ये लोग अब पति कमाता लोग तो अच्छा से सबके घर चलता, सबके बाल बच्चा बढ़िया से खाता। बुढ़िया दाई जे रहली पलानी में जाके रो बस, उनका तो कोनो कमाए वाला रहे ना। बेटा लोग भी रहे तो बेटा लोग माई पर खास कोनो ध्यान ना दे कि अरे माई तो अलग हो गई बिया। पतोह लोग के उनका से मतलबे ना रहे। फिर भी बुढ़िया दाई शिव गुरु के प्रणाम कैली कि हे भगवान, हे शिव गुरु, आप ही हमार सहारा बानी। हमरा भरल भूरल परिवार बा, लेकिन आज हम अकेला बानी। आज बस रउआ सहारे बानी। हमरा के हिम्मत दे हम कि हमार बस दिन धीरे धीरे कट जाओ। बढ़िया बढ़िया बनाओ लो, खा लो। लेकिन कुछ दूर ए दीदी हट के बुढ़िया दाई पलानी में जे रहत रही उनका के ना देहलो, कबो हाल चल ना लेहलो। असई करत करत बुढ़िया दाई रोज उठस, जौन उनका सूखा रूखा मिले अपन बनावस, भगवान के भोग लगावस। ओकरा बाद खाना खास। कबो कबो सोच में पड़ जास कि 1-2 दिन तक कट जाई, लेकिन बाद में का होई। देखी प्रसाद जौन बनावस पहले से उनकर आदत रहे कि शिव गुरु के जब पूजा कर सुबह सुबह तो सबके प्रसाद बांटस। जितना मुहल्ला भर टोला भर लोग रहे सबके प्रसाद बांटस। और सब लोग बुढ़िया दाई से खुश रहे। लोग दुखी भी ये बात से रहे कि इतना बढ़िया औरत रही है और पतो आके अलगा कर देल लो। अब बुढ़िया दाई के कुछ दिन बीतल। एक दिन उदास होके बैठा रहली, आंख से आंसू गिरत रहे कि हम लाचार हो गइल बानी। रोज के खाना बनावल, रोज के सामान जोड़ल, हमरा पास एको पैसा नहीं खे। दवा दारू एकरा में कबो कबो चाहेला, आखिर कैसे पार लागी। देखी अनजान एगो लइका आवतरे दोनों हाथ में थैला ले बड़े आ दोनों हाथ में लेके आके बुढ़िया दाई के झोपड़ी जवन पलानी रहे वही जा रख देता रन। आया के बैठ गईले। बुढ़िया अम्मा पूछली कि अरे बेटा के हुआ, कहाँ जाता रह। कहले कि अम्मा, हमार नाम कृष्णा है और हम तहरा नैहर से आइल बानी। तू रिश्ता में हमार ददिया फुआ लगबू। हमार बाबूजी जे बाड़े ई है सामान देले हैं, एकरा में खाना भी बनावल बाटे और जरूरत के सारा सामान बा। ई सब हम तहरा खातिर लाइल बानी कि बाबूजी कहले हम कि बुढ़िया दादी जे बाड़ी बड़ा बुजुर्ग हो गइल बाड़ी, अलग रहतरी, खाना बना भी नहीं खी सकत, कि सामान ले जा और दे दी है। कहली बुढ़िया दाई कि अरे बेटा, हम नैहर में सबके जाना तनी, लेकिन तहरा के कबो
देखले नहीं खी, कहले कि अरे हम वही जाते आइल बानी। और सुनो अम्मा, आज के बाद हम रोज आइब आ खाना लेके आइब। खाना अब बनावे के कोनो जरूरत नहीं खे। बुढ़िया दाई सोचा तारी कि अच्छा कौन हो सके, हम ना पहचानत हो कि कोई बात ना। अब कृष्णा जे रहले उ चल गईले। सारा सामान घर में खोल के देखा तारी, तारे तेल, साबुन, काजू, किशमिश, थोड़ा, अरे बहुत सारा सामान रहे। बुढ़िया दाई देखली, सोचा तारी कि अच्छा ये भगवान के भोग लगाए में बहुत ऐसा सामान बाजे हमरा काम आ जाए। अब लगली पूजा पाठ करे और सामान रहे खास अपन। अब खाना बनावे के कोनो झंझट ना रहे। उ रोज आवस और खाना बाहर रख के चल जास। खाए पिए के बहुत सारा सामान हमेशा आवत रहे। अभी खात रही, अपन शिव चर्चा करस। अब धीरे धीरे बुढ़िया दाई जे रहली ई मोटात गईली और ही सुंदर हो गईली। एक दिन पतोह के नजर पड़ल, बड़ी वाली देवरानी से कहली कि अरे छोटकी, आमा जी जे बानी हमनी के तो अलगा ऐसे कहनी हसन कि खैला पियला बिना जल्दी बीमार हो जाइए, मर जाइए, झंझट खत्म हो जाई। हम देखनी ह कि पहले से बहुत ज्यादा मोटा गइल बानी। आखिर खात का बानी समझ आवत नहीं खे। हमनी के घर में तो पैसा कमाए वाला ला के दे वाला आदमी बा, लेकिन वो बुढ़ियो कथी खातारी। अरे खा खा के लाल हो गई बड़ी। बैठा रहे कि बुढ़िया के कब देखल जाओ। बुढ़ियो निकलली और उनका रोज की आदत रहे पूजा करे के और कहीं शिव चर्चा होके अपना पलानी बन करके चल जास। अब देखा तलो तो कहतलो कि हाँ दीदी, रउआ जौन कहतनी सही कहतनी। अरे आखिरी बुढ़ियो खात कथी बाड़ी, कहे ना हमनी के इनका घर के तलाशी लेवल जाओ। अब बुढ़िया दाई रहली, नया कपड़ा पहनले रहली। शिव चर्चा होत रहे गांव में, जात रहली शिव चर्चा में। पतोह लोग के लागल कि उ शिव चर्चा में जाता रही, काहे कि बुढ़ियो पहले जाई है तो नया लुगा पहन के जात रही, तो होई ना होई शिव चर्चा में ही जाता रही। अब वो चल गईली। अब तीनों पतोह राय करके उनका घर में घुस जाता। समाइल घर में देखा था कि अरे काजू, किशमिश, छोड़ा, बादाम, इतना आटा, इतना दाल, इतना चावल, आखिर आवेला कहाँ से? हई इतना तेल, साबुन बा, आखिर कहाँ से आवेला? एगो कहतरी छोट जानी पतो कि लागत है दीदी कि हमनी के दोपहरिया में कहीं सुत जानी सा, चाहे काम काज में अधूरा जानी सा छतवा पर, तो बुढ़ियो जाके कहीं हमनी के घरवा से ना लेके आवेली। मछली कहली कि अरे छोटकी तू ठीक कहतरी, हमरो सही बुझाता। अपना अपना बाल बच्चा के बुलावलो। सब पतोह लोग के दूगो तीनगो बेटा बेटी सबके देह से रहे, बुलावलो और कहलो कि दादी के घर में से सारा सामान लेके चला जा अपना घर में। अब देखी वही समय का होता, सब में वो तुलसी जी के पत्ता रखस। शिव चर्चा में रहली, उनका कानो कान कुछ पता नहीं खे। बड़ी वाली पतोह रहली तो देखत रही कि अरे सब चीज में तुलसी जी के पता बा। भगवान के प्रसाद रखले रहली, ओहो में तुलसी जी के पता रहे। का कैली, उ पता उठा के नाली में फेंक दिहली। नाली में फेंक दिहली ये दीदी, जैसे फेंकली शिव गुरु के महिमा देखी, आशीर्वाद देखी केकरो पूजा से खेल ना करे के चाहिए। जैसे तुलसी जी के पता उठा के नाली में फेंकतरी, कुतिया के रूप में तीनों पतोह लोग आ जाता। बाल बच्चा खड़ा रहलो, देखा तालो कि अरे माई तो कुतिया बन गईली सब तीनों। अब बाल बच्चा लगलो रोबे। अब सभी टोला पड़ोसा आइल के अरे का भइल काहे लइकवा रोवता रसन। सभी लोग जुट गए। ई तीनों पतोह जे बाड़ी लोग ई कुतिया बन के भूकतारी लो, रोवतारी लो। ओ लोग के तो भाषा केकरो समझ आवत नहीं खे। बचवन से लोग पूछता कि अरे तोर माई, लइकवा कहता रसन कि इहे तीनों माई है सन। दादी के सामान फेंकत रली सन और दादी के सामान उठा के घर में रखले बाड़ी सन, कुतिया बन गईली सन। अब लोग के समझ आ गई कि बुढ़िया दाई जौन हई वो शिव गुरु के बहुत बड़ा भक्त है। शिव गुरु के आशीर्वाद से ई कुछ ऐसन भइल बाटे, काहे कि कुछ ना कुछ जरूर कैले बाड़ी सन और बुढ़िया दाई के तो एक अलगा करवा देली सन। बुढ़ारी समय में उनका पूजा पाठ से इतना नफरत रलक ह, अलग भी रली ह, खात रली ह, अपन रहत रली ह, कुछ कहत ना रली ह।
तबो ये घर में आके अब का कइले बाड़ी सन वो भगवान जानी, वो शिव गुरु जानी। धीरे धीरे अब समय बीतल, शाम के पहर होता, बेटा लोग आवता तो देखा था कि अरे 3 गो कुतिया। अब बड़का बेटा जे रहले आवता रे, डंटा सबसे पहले उठावत रहे, भीड़ भड़ाका लागल बा। 3 गो कुतिया बाड़ी स बिना पूछले एगो लबदा लेके लगले तीनों के मारे। अब लइका जहाँ रहला सन और तेज रोवे लगल सन। पूछलन कि अरे तोनी काहे रोवता रसन? लइका कहला सन कि अरे ई तीनों माई है सन, ई माई है चाची, इहो चाची। एका एकी करके तीनों जना के आदमी आ गइल। तीनों जना सुन ललो कि अरे हमार मेहरारू कुतिया बन गईली सन। अब अचकित हो गई लो कि अरे कुतिया बन गईली सन, अब हमनी का कर सकतनी सन? माई नहीं खे और माई के घर में करत कर रही सन। अब देखी बेटा लोग के पता ना रहे कि बुढ़िया दाई के घर में का करत रही। शिव गुरु बैठल बानी और सारा लीला देखतनी कि का होखता। महात्मा के भेष पकड़ के गांव में प्रवेश कैनी। यहाँ सब में हुजूम लागल बा कि अरे बुढ़िया दाई गांव में शिव चर्चा में गइल बड़ी, अइली नहीं। अब उस शिव चर्चा से आवतरी, शिव चर्चा से जब आवतरी देखतरी अरे हमरा दरवाजा, हमरा पलानी के बाहर बहुत सारा भीड़ लागल बा। बेटा लोग आई और माई के गोड़ पकड़ ली हला कि ये माई है तीनों कुतिया जौन है सन, ई तोर पतो है सन। और पता ना यहाँ आई रही हसन कुतिया कैसे बन गईली सन। अब बुढ़िया दाई के भी पता नहीं खे कि अरे कुतिया ई बनली सन कैसे। उहो सोच में पड़ल बाड़ी कि कैसे बन गईली सन। अब शिव गुरु महात्मा के साधु के भेष में जौन बानी धीरे धीरे अब वही रास्ता से चल जात रहनी। देखा तनी कि भीड़ बा तो उहो भीड़ में आवतनी। बुढ़िया दाई के नजर पड़ल वो कौनो साधु संत महात्मा के भगवान ही मानस। बुढ़िया दाई देखा तारी कि साधु के भेष में बुलैली कि ये बाबा रउआ आई हमरा द्वार पर बैठे के दिहली और हाथ जोड़ली। रउआ बताई कि है 3 गो पतो हमार है सन और कौना करम से कुतिया बन गईली सन हमरा पता नहीं खे। ई कैसे इंसानी रूप में ही हसन। हम गई रहनी शिव चर्चा में, हम अलग रहीले। ई तीनों जानी पतो लोग हमरा के अलग कर दिहलक। काहे कि हम शिव चर्चा करी, हमरा में खर्चा थोड़ा बहुत पैसा लाग जाए तो ये लोग ना देवे, हमरा के अलग कर दे कि पूजा पाठ छोड़ दी। लेकिन हमरा से जौन हो पावेला आज भी हम पूजा करी ने, और जब तक हमार सांस रही तब तक हम अपना भगवान के पूजत रहब। साधु संत बाबा जी रहनी, कहनी कि साधु संत के भेष में जे बाबा रहनी, कहनी कि अरे ई पतोह ना है सन, ई दुष्ट है सन। पूजा पाठ के सामान रलक तहरा घर में, आटा चावल दाल रला, बहुत सारा सामान रला। ई आई रली हसन देखे कि इनका घर में बा कथी। उल्टा पलटा सोचत रली हसन मन में। तुलसी जी के पता देख ली हसन, पूजा के प्रसादी में रलक उठा के नाली में फेंक देली हसन। और शिव गुरु के जब गुस्सा आए तो भगवान ही बचाए। ई फेंकली हसन, वैसे कुतिया के भेष में आ गई हसन। गलती यह कैले बालो। कहले कि हे बाबा अब रउए बताई कि इंसानी भेष में अइहा सन कैसे। सबके बच्चा बाटे और बच्चा माई ला रोवता रसन, बिन माई के बच्चा कैसन कि रउआ बताई। अब तो ये गलती कर देले बाड़ी सन, ये गलती के क्षमा हम मांगतनी, माफी हम मांगतनी कि कैसे अइहा सन। बाबा कहनी कि देखा फागुन महीना में महादेव के शिवरात्रि पूजा होखेला और तहरा गांव के बाहर मंदिर जौन बा हर साल ओकरा में पूजा होला। शिवरात्रि होई और भगवान के पूजा करे जइहा। महादेव जी के जल जवन गिरइहा उ जल रोक के लोटिया में ले अइहा। लोटिया में ले आके आई लोग के तीनों जानी के देह पर छिड़कीहा। ओकरा बाद 21 गो पंडित लोग के भोजन करइहा, प्रसाद खियइहा पूजा पाठ करवा के घर में। ओकरा बाद उ जूठ जौन पत्तल होखेला फेंकाला, उ पत्तल तीनों जानी जाके खाई लोग, जूठ का चाटी लोग। ओकरा बाद इंसानी रूप में आई लोग। बुढ़िया दाई कहली कि हे बाबा अभी शिवरात्रि में बहुत ज्यादा टाइम बा, कौन ऐसा दूसर उपाय बा तब बताई।
बाबा कहनी कि अरे ये लोग गलती कैले बा, ये लोग के गलती के सजा इहे मिलल बा। साधु बाबा ये बात बता के चल गई। अब धीरे धीरे समय बीते लागल, वो दिन के इंतजार होखे लागल। धीरे धीरे फागुन महीना आ गई, शिवरात्रि के टाइम आ गई। बुढ़िया दाई उठली, सुबह नहैली धोवैली, जल लिहली और चल गईली। भगवान शिव के मंदिर गईली, जल चढ़ैली लोटिया में और पानी रोक के लैली। भगवान से वहाँ भी हाथ जोड़ के माफी मंगली कि हे महादेव, हे शिव गुरु, हमरा पतोह के बढ़िया कर दी। गलती कैले बाड़ी सन, लेकिन गलती के साजा अब मिल गई बाटे कि अब इंसानी भेष में ला दी। जल लैली और तीनों के देह पे छिड़कली। 21 पंडित के न्योता भेजवा के पंडित बुलवैली, सबके प्रसाद खिलैली, भोजन करैली और जूठ जौन फेंकल रहे उ जाके तीनों जाने खाए लगल लोग। पंडित के जूठा खैला लोग। ओकरा बाद ये लोग इंसानी रूप में आ गए। जैसन रहली लोग वैसन हो गईली लोग। सभी खुश भई और सब लोग जानल कि शिव गुरु के महिमा रलख। अब जाके सास जे बाड़ी बुढ़िया दाई पैर में गिर जाता लोग कि ये अम्मा जी, हमनी से गलती हो गई, रउआ माई समान बानी, मतारी समान बानी, हमनी के माफ करी। बुढ़िया दाई कहली कि अरे तोनी अगर हमरा के माई मान ले रहतू जा तो आज है दिन देखे के ना पड़ल रही। लागल लोग कहे कि ये अम्मा जी रउआ चल गईनी शिव चर्चा में, तो हमनी आके घर में देखत रहनी हसन कि का आखिर बा। हमनी के ऐसा लागत रहला कि हमनी के समनवा उठा के रउआ ध ले बानी। तुलसी जी के पता रहे, हर समनवे में तुलसी जी के पता मिलत रहे। उ पता हम चुन के ले जाके नाली में फेंक दीहनी। कुतिया के रूप में हम आ गईनी और हमरा करनी के फल महादेव दे दीहनी कि अब भरोसा, अब विश्वास हो गई कि वास्तव में भगवान लोग होला, शिव गुरु बानी। अब रउआ हमनी के क्षमा कर दी। आज से ना ही रउआ अलगे रहब आ ना ही हमनी अलगे रहम सन। हमनी के ना मानत रहनी सन, लेकिन आज शिव गुरु जी के महिमा देख ली हनी सन। देखिए दीदी, जैसन करम करम वैसने फल मिली। बुढ़िया दाई जे रहत रहली, पूजा पाठ करत रहली, उनका कोनो चीज के कमी ना रहे, कुछ घटत ना रहे, लेकिन ई महल में रह के भी पतो लोग खुश ना रहे। देखी इहे बा शिव गुरु के महिमा। एकरा में साक्षात रहुआ दिखत और समझ आवता कि हाँ, शिव गुरु के महिमा अपरंपार बा। दीदी, आप सब एक कथा सुनतानी, हमरा कमेंट में हर हर महादेव लिखम और चैनल पे नया बानी तो चैनल के सब्सक्राइब जरूर करम। आवे वाला कथा के नोटिफिकेशन आप सबके मिली। धन्यवाद।